दोस्तों जी घर खां निकितुसि तो ख़बर पई ॿाहिरि अहिड़ो दोस्त आहे मुर्तज़ा उनजी दिलि जी चवनि था अटैक माइनर अटैक थियो अथसि। मां जल्दी गाड़ी कढी करे वञा थो सां गॾु nicvd सखर। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां राति खां वठी nicvd सखर में मौजूदु आहियां। दोस्त खे दिलि जो अटैक थियो हुयो, एंजियोग्राफी वग़ैरह थी आहे। राति खां वठी हिते मौजूदु आहियां। दुआ कयो शहतयाब थी वञे ऐं सखर देरि सां रवानो थींदुसि जेका ॻाल्हि आहे। हाली nicvd में मौजूदु आहियां। हाणे nicvd खां निकिरां थो मां जेका जे लाइ। दोस्तों दुआ कयो, मुंहिंजे वाले साहब आहे अटैक थियो हुयसि जेको तव्हां ॿुधायो हुयमि। हाणे मां वापसि निकिरां थो जेका जे लाइ। लोकल पकड़ींदुमि, सखर आहे दोस्तों। छा मां लोकल वठंदुमि, लोकल वठी करे वेंदुमि स्टान ते। स्टान खां पोइ जेका जी गाॾी मिलंदी मूंखे। रिक्शा कराइणो मजबूरन, रिक्शा स्टान ते। कॉलेज है तो रेता मीरा मोहम्मद मेडिकल कॉलेज यूनिवर्सिटी, सॉरी मोहम्मद मेडिकल यूनिवर्सिटी रेता मीरा। जो मिली हो रस्ते में कई पहाड़ो हो रिक्शे ते खयोसीं। पैसो माण्हू हिते छॾे थो जता न पंधु वञे थो उतरे उते पंधु वेंदो या स्टेशन ते चढ़ंदो गाॾी। हा हाणे दुनिया दम गुज़र जो जोगी फ़कीरा कदा करे करे हाणे वञे थो घर पंहिंजे। पेट में केतिरो खाईंदा? हा लखे था वञनि। रेंजर्स हॉस्पिटल सखर क्वार्टर। जेका बात ये सिंधड़ी भिक्षा ये जो हमरा बीठो न कारे जोड़े वारो हो साम्हूं। ये है जेका बात जी गाड़ी में बैठो दोस्तों। खाली लगी पे हाली गाड़ी में जी खाली लगी पे या मां पहिरों माण्हू वेठो आहियां। खाली टाइम लगी वेंदो तकरीबन 2 घंटा जेका बात है। चलो अल्लाह खैर सफ़र करे। दोस्तों फैमिली वेगन में बैठी आहिनि, थी सके तो वीडियो ते एतिरा जेकर मां पंहिंजी शार्ट कंदो रहंदुसि। मिनरल वाटर पानी वारी बोतल, थधी बोतल, साफ पानी वारी बोतल, थधी बोतल एतिरा करे सघे थो। खैर सां जेका बात पुॼी वियूं घर की तरफ कमज़म। सवारी मिले चढ़ूं घर वञा। वधीक तव्हां हाल वाल कयूं था।